वत्स गौतमात्रिकश्यपादि योगि पूजितम् भक्तवर्य दैत्य राजपुत्र सन्ततार्चितम् श्रीकरम् नृसिंहमाश्रये दयागनम् हरिम् अद्भुताकृतिम् नरम् हरिम् परात्परम् प्रभुम् भद्रमुग्ररूपिणम् नतेष्टवत्सलम् विभुम् भक्तमोहनम् सुरारिभीषणम् मुरातकम् श्रीकरम् नृसिंहमाश्रये दयागनम् हरिम् वेदितार्थतत्त्वगम्य रूपमव्ययम् निर्मलम् निरामयम् प्रतीतिदूरमीश्वरम् निर्गुणम् समस्त दिव्य सद्गुणाकरम् परम् श्रीकरम् नृसिंहमाश्रये दयागनम् हरिम् सूर्यचन्द्रलोचनम् त्रिलोचनेन पूजितम् सिंहविक्रमम् त्रिविक्रमम् त्रिलोकपालकम् अक्रमादिदोषपूर्ण दुष्टमारणक्रमम् श्रीकरम् नृसिंहमाश्रये दयागनम् हरिम् मेघनादशङ्किनम् सुरारिगातिचक्रिणम् दैत्यजानुदारिणी गदायुतम् रमाप्रियम् कामलोभमोहकोपनाशि पद्मभूषितम् श्रीकरम् नृसिंहमाश्रये दयागनम् हरिम् अप्रमेयमच्युतम् समस्तवेद संस्तुतम् भक्तिलभ्य दिव्य दृष्टिगोचरम् त्वतीन्द्रियम् तत्त्वमेकमद्भुतम् समस्त जीवजीवनम् श्रीकरम् नृसिंहमाश्रये दयागनम् हरिम् दानवारिशोषणम् सुरारिवंशशोषणम् इन्द्रियेशमिन्दिरापतिम् हृदब्जवासिनम् कादिशीमठीय सर्वयोगिवर्य पूजितम् श्रीकरम् नृसिंहमाश्रये दयागनम् हरिम् भक्तभीष्ममुक्तिदम् विभीषणाभयप्रदम् कादिशीमठीय राघवेन्द्र नेत्रगोचरम् पन्नगारिवाहनम् भुजङ्गराजशायिनम् श्रीकरम् नृसिंहमाश्रये दयागनम् हरिम् श्रीमठीय सुकृतीन्द्र यतीन्द्र पाद प्रेमाभिलाषुक सुधीन्द्र यति प्रणीतम् स्तोत्रम् पठन् नरहरेर्नियतम् मनुष्यः प्राप्नोति भक्तिमतुलाम् गरुडध्वजस्य इति श्रीमत् सुधीन्द्र तीर्थकृतम् श्रीनर